मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। साथियो, अज्जै दी मन की बात च मुल्खै दी ओकड़ी महान शख्सियत, में उं'दी बी गल्ल करगा, असें सभनें हिंदुस्तान वासियें दे दिलें च उं'दे प्रति बड़ा मान ऐ, बड़ा लगाव ऐ। शायद गै हिंदुस्तान दा कोई बसनीक होग जेह्ड़ा उं'दे प्रति आदर नेईं रखदा होग, सम्मान नेईं रखदा होग। ओह् उमरी च साढ़े सभनें थमां बड्डियां न ते देसै दे बक्ख-बक्ख पड़ाएं, बक्ख-बक्ख दौर दी ओह् साक्षी न। अस उ'नेंगी दीदी आखने आं, लता दीदी। ओह् इस 28 सितंबर गी 90 ब'रें दियां होआ'रदियां न। विदेश यात्रा पर निकलने शा पैह्ले मिगी दीदी कन्नै फोन उप्पर गल्लबात करने दा सौभाग्य मिलेआ हा। एह् गल्लबात उ'आं गै ही जि'यां बड़े लाड प्यार च लौह्का भ्राऽ अपनी बड्डी भैनू कन्नै गल्लबात करदा ऐ। में इस चाल्ली दी व्यक्तिगत गल्लबात दे बारे च कदें दस्सना नेईं आं, पर अज्ज चाह्न्नां जे तुस बी लता दीदी दियां गल्लां सुनो, उस गल्लबात गी सुनो। सुनो जे कि'यां उमरी दे इस पड़ांऽ च बी लता दीदी देसै कन्नै जुड़ी दियें सभनें गल्लें लेई बेताब न, त्यार न ते जीवनै दा संदोख बी भारत दी तरक्की च ऐ, बदलोंदे भारत च ऐ, नमियें उंचाइयें गी हासल करा'रदे भारत च ऐ। लता दीदी प्रणाम, मैं नरेंद्र मोदी बोल रहा हूँ। प्रणाम। मैंने फोन इसलिए किया क्योंकि इस बार आपके जन्मदिन पर मैं हवाई जहाज में ट्रैवलिंग कर रहा हूँ। अच्छा। तो मैंने सोचा जाने से पहले ही आपको जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं, अग्रिम बधाई दे दूं। आपका स्वास्थ्य अच्छा रहे, आपका आशीर्वाद हम सभी पर बना रहे, बस यही प्रार्थना और आपको प्रणाम करने के लिए मैंने अमेरिका जाने से पहले ही आपको फोन कर दिया। आपका फोन आएगा, ये सुन के ही मैं बहुत ये हो गई थी। आप जाके कब वापस आएंगे? मेरा आना होगा 28 लेट नाइट और 29 मॉर्निंग, और तब आपका जन्मदिन हो गया होगा। अच्छा, अच्छा। जन्मदिन तो क्या मनाएंगे, और बस घर में ही सब लोग। दीदी, देखिए, मुझे तो आपका मतलब आशीर्वाद मिले तो अरे, आपके आशीर्वाद हम मांगते हैं, आप तो हमसे बड़े हैं। उम्र से बड़ा तो बहुत कुछ लोग होते हैं, पर अपने काम से जो बड़ा होता है, उसका आशीर्वाद मिलना बहुत बड़ी चीज होती है। दीदी, आप उम्र में भी बड़ी हैं और काम में भी बड़ी हैं, और आपने तो ये जो सिद्धि पाई है, ये साधना और तपस्या करके पाई है। जी, मैं तो सोचती हूँ कि ये मेरे माता पिता का आशीर्वाद है और सुनने वालों का आशीर्वाद है। मैं कुछ नहीं हूँ। यही आपकी नम्रता जो है, ये हम नई पीढ़ी के सबके लिए ये बहुत बड़ी शिक्षा है, बहुत बड़ा हमारे लिए इंस्पिरेशन है कि आपने जीवन में इतना सब कुछ क्लियर करने के बाद भी आपके माता पिता के संस्कार और उस नम्रता को हमेशा ही प्राथमिकता दी है। जी। और मुझे तो खुशी है कि जब आप गर्व से कहती हो कि आपकी माँ गुजराती थी, जी। और मैं जब भी आपके पास आया, जी। आपने मुझे हमेशा कुछ न कुछ गुजराती खिलाया। जी। आप क्या है, आपको खुद पता नहीं है। मैं जानती हूँ कि आपके आने से भारत का चित्र बदल रहा है और वही मुझे बहुत खुशी होती है, बहुत अच्छा लगता है। बस दीदी, आपके आशीर्वाद बने रहे, पूरे देश पर आपके आशीर्वाद बने रहे और हम जैसे लोग कुछ न कुछ अच्छा करते रहें। मुझे आपने हमेशा प्रेरणा दी है, आपकी चिट्ठी भी मुझे मिलती रहती है और आपकी कुछ न कुछ भेंट सौगात भी मुझे मिलती रहती है। तो एक अपनापन, जो एक पारिवारिक नाता है, उसका एक विशेष आनंद मुझे होता है। जी। नहीं, मैं आपको बहुत तकलीफ नहीं देना चाहती हूँ, क्योंकि मैं देख रही हूँ, जानती हूँ कि आप कितने बिजी होते हैं और आपको कितना काम होता है, क्या-क्या सोचना पड़ता है। जब आप जाके अपनी माता जी को पाँव छू के आए, देखा, तो मैंने भी किसी को भेजा था उनके पास और उनका आशीर्वाद लिया। हाँ, मेरी माँ को याद था और वो मुझे बता रही थी। जी। हाँ। और टेलीफोन पे उन्होंने मुझे आशीर्वाद दिया, तो मुझे बहुत अच्छा लगा। हमारी माँ बहुत प्रसन्न थी आपके इस प्यार के कारण। जी, जी। और मैं आपका बहुत आभारी हूँ कि आप हमेशा मेरी चिंता करती हैं। और फिर एक बार मैं आपको जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। जी। इस बार मुंबई आया तो मन करता था कि रूबरू आ जाऊं, जी, जी, लेकिन समय की इतनी व्यस्तता थी कि मैं आ नहीं पाया। जी। लेकिन मैं बहुत ही जल्द आऊंगा। जी। और घर आकर के कुछ गुजराती चीजें आपके हाथ से खाऊंगा। जी, जरूर, जरूर, जरूर। ये तो मेरा सौभाग्य होगा। जी, प्रणाम दीदी। प्रणाम। बहुत शुभकामनाएं आपको। बहुत बहुत प्रणाम। प्रणाम जी। मेरे प्यारे देशवासियो, नरातें दे कन्नै गै अज्जै थमां त्यौहारें दा म्हौल फ्ही इक बारी नमीं उमंग, नमीं ऊर्जा, नमां उत्साह, नमें संकल्प कन्नै भरोची जाग। त्यौहारें दी रुत्त ऐ ना, अग्गें केईं हफ्तें तगर मुल्ख भरै च त्यौहारें दी रौनक रौह्ग। अस सब्भै नराता महोत्सव, गरबा, दुर्गा पूजा, दशैहरा, देआली, टिक्का, छठ पूजा, नेकां त्यौहार मनागे। तुसें सभनें गी औने आह्ले त्यौहारें दियां मतियां-मतियां शुभकामनां। त्यौहारें च परोआर दे सब्भै लोक किट्ठे होङन, घर खुशियें कन्नै भरोचे दे होङन। पर तुसें दिक्खेआ होग जे साढ़े आले-दुआले बी मते सारे ऐसे लोक न जेह्ड़े इ'नें त्यौहारें दी खुशियें थमां वंचित रेही जंदे न। ते इस्सै गी ते आखदे न चिराग तले अंधेरा। शायद एह् खुआन छड़ा लफ्ज गै नेईं हैन, साढ़े लेई इक हुकम ऐ, इक दर्शन ऐ, इक प्रेरणा ऐ। सोचो, इक बक्खी किश घर रोशनी कन्नै जगमगांदे न, उत्थें गै दूई बक्खी ओह्दे गै सामनै आले-दुआलै किश लोकें दे घरें च न्हेरा पसरे दा होंदा ऐ। किश घरें च मठेआइयां खराब होआ 'रदियां होंदियां न, तां किश घरें च बच्चे मठेआइयें गी तरसदे न। कुतै अलमारी च टल्ले रक्खने दी थाह्र गै नेईं होंदी ते कुतै जिस्म ढक्कने दी मशक्कत चलदी ऐ। क्या इसगी चिराग तले अंधेरा नेईं आखगे? इ'यै ते चिराग तले अंधेरा ऐ। इ'नें त्यौहारें दा असली नंद उसलै ऐ जिसलै एह् न्हेरा छटी जा, एह् न्हेरा घटी जा, रोशनी फैले। अस उत्थै बी खुशियां बंडचै जित्थै कमी ऐ। ते एह् साढ़ा सुभाऽ बी होऐ, साढ़े घरें च मठेआइयें दी, टल्लें दी, तोहफें दी जिसलै आमद होऐ, तां इक सकिंट डिलीवरी आउट दे बारे च बी ते सोचचै। घट्टो-घट्ट साढ़े घरें च जेह्ड़ी चीजां बाद्धू न, जि'नेंगी हून अस कम्मै च नेईं आह्नने आं, ऐसी चीजें दी ते डिलीवरी आउट जरूर करचै। केईं शैह्रें च केईं गैर सरकारी संगठन, युवा साथियें दे स्टार्टअप्स एह् कम्म करदे न। ओह् लोकें दे घरें थमां टल्ले, मठेआइयां, रुट्टी, सब किश किट्ठा करियै लोड़मंदें गी तुप्पी-तुप्पियै उं'दे तगर पजांदे न ते गुमनाम गतिविधि करदे न। क्या इस बारी त्यौहारें दे इस रुतै च पूरी जागरूकता ते ध्येइयै दे कन्नै इस चिराग तले अंधेरे गी मटाई सकने आं? केईं गरीब परोआरें दे चेह्रें पर आई दी मुस्कान त्यौहारें पर तुं'दी खुशियां दूनी करी देग। तुं'दा चेह्रा होर चमकग, तुं'दा दीया होर मती रोशनी देने आह्ला होई जाग, तुं'दी देआली होर मती रोशन होई जाग। मेरे प्यारे भ्राओ भैनो, देआली च सौभाग्य ते समृद्धि दे रूपै च लक्ष्मी दा घर-घर औना होंदा ऐ। रिवायती रूप कन्नै लक्ष्मी दा सुआगत ऐ। क्या इस बारी अस नमें तरीके कन्नै लक्ष्मी दा सुआगत करी सकने आं? साढ़ी संस्कृति च धियें गी लक्ष्मी मन्नेआ गेआ ऐ, की जे धी सौभाग्य ते समृद्धि आह्नदी ऐ। क्या इस बारी अस अपने समाज च, ग्राएं च, शैह्रें च धियें दे सम्मान दे कार्यक्रम रक्खी सकने आं? सार्वजनिक कार्यक्रम रक्खी सकने आं? साढ़े दरम्यान केईं ऐसियां धियां होङन जेह्ड़ियां अपनी मेहनत ते लगन दे कन्नै, हुनर कन्नै परोआर दा, समाज दा, मुल्ख दा नांऽ रोशन करा'रदियां होङन। क्या इस देआली पर भारत दी इस लक्ष्मी दे सम्मान दे कार्यक्रम अस करी सकने आं? साढ़े आलै-दुआलै केईं धियां, केईं नूंहां ऐसियां होङन जेह्ड़ियां गैर मामूली कम्म करा'रदियां होङन। कोई गरीब बच्चें दी पढ़ाई दा कम्म करा'रदियां होङन, कोई स्वच्छता ते कोई सेह्त गी लेइयै जागरूकता फैलाने च लग्गी दियां होङन, ते कोई डाक्टर, इंजीनियर बनियै समाज दी सेवा करा करदियां होङन, वकील बनियै कुसै गी न्याऽ दुआने लेई जतन करा'रदियां होङन। साढ़ा समाज ऐसी धियें दी पंछान करै, सम्मान करै ते उं'दे उप्पर मान करै। इं'दे सम्मान दे कार्यक्रम मुल्ख भरै च होन। इक कम्म होर करी सकने आं जे इ'नें धियें दियें उपलब्धियें दे बारे च सोशल मीडिया च मते कोला मता शेयर करचै ते हैशटैग इस्तेमाल करियै, #भारतकीलक्ष्मी, जि'यां असें सभनें रलियै इक महा अभियान चलाया हा, सैल्फी विद डॉटर, ते ओह् दुनिया भरै च फैली गेआ हा। उस्सै चाल्ली इस बारी अस अभियान चलाचै भारत की लक्ष्मी। भारत की लक्ष्मी दे प्रोत्साहन दा मतलब ऐ मुल्ख ते मुल्खवासियें दे समृद्धि दे रस्ते पक्के करना। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात दा में पैह्ले बी आखेआ हा, बड़ा बड्डा फायदा ऐ जे मिगी केईं जाने-अनजाने लोकें कन्नै प्रतक्ख ते अप्रतक्ख संवाद करने दा सौभाग्य मिली जंदा ऐ। पिछले दिनें दूर-दरेडे अरुणाचल थमां इक विद्यार्थी ने, अलीना तायंग, मिगी बड़ी दिलचस्प चिट्ठी भेजी ऐ ते ओह्दे च लिखे दा ऐ, में चिट्ठी पढ़ी दिन्ना तुं'दे सामनै। "आदरजोग प्रधानमंत्री जी, मेरा नांऽ अलीना तायंग ऐ। में रोइंग, अरुणाचल प्रदेश थमां। इस बारी जिसलै मेरे मतेहान दा नतीजा आया, तां मिगी किश लोकें पुच्छेआ जे क्या तूं एग्जाम वारियर्स कताब पढ़ी? में दस्सेआ जे एह् कताब ते में नेईं पढ़ी, पर बापस जाइयै में एह् कताब खरीदी ते उसी द'ऊं-त्र'ऊं बारी पढ़ेआ। एह्दे परैंत मेरा तजुर्बा बड़ा खरा रेहा। मिगी लग्गा, जेकर में एह् कताब मतेहान थमां पैह्ले पढ़ी दी होंदी, तां मिगी बड़ा लाह् होंदा। मिगी इस कताब थमां केईं पैह्लू बड़े शैल लग्गे, पर में इब्बी चीज दिक्खी जे विद्यार्थियें लेई ते बड़े सारे मंत्र न, पर माता-पिता ते अध्यापकें लेई इस कताब च मता किश नेईं ऐ। में चाह्गी जेकर तुस कताब दे नमें संस्करण दे बारे च किश सोचा करदे ओ, तां ओह्दे च माता-पिता ते अध्यापकें गी लेइयै किश होर मंत्र, किश होर चीजां पक्क गै शामल करो। दिक्खो, मेरे युवा साथियें गी बी यकीन ऐ जे देसै दे प्रधान सेवक गी कम्म दसगे तां होई गै जाग। मेरे नन्ने-मुन्ने विद्यार्थी दोस्त, पैह्ले ते चिट्ठी लिखने लेई तुं'दा धन्नवाद। एग्जाम्स वारियर द'ऊं-त्र'ऊं बारी पढ़ने लेई धन्नवाद ते पढ़दे बेल्लै ओह्दे च केह् कमी ऐ, इब्बी मिगी दस्सने लेई बड़ा-बड़ा धन्नवाद। ते कन्नै-कन्नै मेरे इस नन्ने जनेह् दोस्त ने मिगी कम्म बी सौंपी दित्ता ऐ, किश करने दा हुकम दित्ता ऐ। में पक्क गै तुं'दे हुकम दा पालन करगा। तुसें जो आखेआ ऐ, जेकर में नमें संस्करण लेई समें कड्ढी सकगा, तां पक्क गै ओह्दे च में अभिभावकें लेई, अध्यापकें लेई किश गल्लां लिखने दी कोशश करगा। पर में तुसें सभनें गी गुजारिश करगा जे क्या तुस लोक मेरी मदद करी सकदे ओ? रोजमर्रा दी जिंदगी च तुस केह् अनुभव करदे ओ? देसै दे सभनें विद्यार्थियें थमां, अध्यापकें थमां, अभिभावकें थमां मेरी गुजारिश ऐ जे तुस तनाऽ शा मुक्त मतेहान कन्नै जुड़े दे पैह्लुएं गी लेइयै अपने तजुर्बे मिगी दस्सो, अपने सुझाऽ दस्सो। में पक्क गै ओह्दा अध्ययन करगा, उस पर में सोचगा ते ओह्दे चा जो बी मिगी ठीक लग्गोग, उसगी में मेरे अपने लफ्जें च अपने तरीके कन्नै जरूर लिखने दी कोशश करगा। ते होई सकदा ऐ, जेकर तुं'दे सुझाऽ मते औङन, तां मेरे नमें संस्करण दी गल्ल बी पक्की होई जाग। ते में इंतजार करगा तुं'दे विचारें दा। अरुणाचल दे साढ़े नन्ने जनेह् दोस्त विद्यार्थी अलीना तायंग गी फ्ही इक बारी आभार प्रगट करना चाह्न्नां। मेरे प्यारे देशवासियो, तुस अखबारें दे राहें, टीवी दे राहें देसै दे प्रधानमंत्री दे व्यस्त कार्यक्रमें दे विशे च जानदे बी ओ, व्यस्तता दी चर्चा बी करदे ओ, पर तुसें गी पता ऐ ना जे में बी तुं'दे गै जनेहा इक आम मनुक्ख आं, इक आम बसनीक आं, ते इस करियै इक आम जिंदगी च जेह्ड़ी-जेह्ड़ी चीजें दा असर होंदा ऐ, उ'ऐ असर मेरे जीवन च, मेरे मनै पर बी होंदा ऐ, की जे में बी ते तुं'दे गै बिच्चा निकले दा आं। दिक्खो, इस बारी यूएस ओपन च जित्त दे जिन्ने चर्चे हे, उन्ने गै रनर अप डैनिल मेदवेदेव हुंदे भाशन दे बी ऐ हे। सोशल मीडिया पर बड़ा चला'रदा हा, तां फ्ही में बी ओह् भाशन सुनेआ ते मैच बी दिक्खेआ। 23 ब'रें दे डैनिल मेदवेदेव हुंदी सादगी ते उं'दी परिपक्वता हर कुसै गी प्रभावत करने आह्ली ही। में ते जरूर प्रभावत होआ। इस भाशन थमां बस थोह्ड़ा चिर पैह्ले गै ओह् 19 बारी दे ग्रैंड स्लैम विजेता ते टैनिस दे लैजेंड राफेल नडाल थमां फाइनल च हारी गे हे। इस मौके उप्पर कोई होर होंदा तां ओह् उदास ते निराश होई गेदा होंदा, पर उं'दा चेहरा मुरझाया नेईं, सगुआं उ'नें अपनी गल्लें कन्नै सभनें दे चेहरें पर मुस्कुराहट आह्नी दित्ती। उं'दी विनम्रता, सरलता ते असल मायने च हकीकी तौरा पर खेढ भावना दा जेह्ड़ा रूप दिक्खने गी मिलेआ, हर कोई मुरीद होई गेआ। उं'दी गल्लें दा उत्थै मौजूद दर्शकें गर्मजोशी कन्नै सुआगत कीता। डैनिल ने चैंपियन नडाल दी बी रज्जियै तरीफ कीती। उ'नें आखेआ जे किस चाल्ली नडाल होरें लक्खें नौजवानें गी टैनिस लेई प्रेरित कीता ऐ। कन्नै गै इब्बी आखेआ जे उं'दे कन्नै खेढना किन्ना औखा हा। कड़ी टक्कर च हार दे बाद बी उ'नें अपने प्रतिद्वंद्वी नडाल दी तरीफ करियै खेढ भावना दा जींदा जागदा सबूत देई दित्ता। हालांकि दूई बक्खी चैंपियन नडाल ने बी डैनिल दे खेढ दी रज्जियै सराहना कीती। इक्कै मैच च हारने आह्ले दा जोश ते जित्तने आह्ले दी विनम्रता दौनें गै दिक्खने लायक हियां। जेकर तुसें डैनिल मेदवेदेव दा भाशन नेईं सुनेआ ऐ, तां में तुसें सभनें गी, खास करियै नौजवानें गी आखङ जे उं'दे इस वीडियो गी पक्क गै दिक्खो। एह्दे च हर तबके ते हर उमरी दे लोकें दे सिक्खने लेई मता किश ऐ। एह् ओह् पल होंदे न जेह्ड़े हार जित्त थमां बड़े परे होंदे न। हार जित्त कोई मायने नेईं रखदी ऐ। जिंदगी जित्ती जंदी ऐ ते साढ़े इत्थै ते शास्त्रें च बड़े बधिया ढंगै कन्नै इस गल्लै गी आखेआ गेदा ऐ। साढ़े पुरखें दी सोच सच्चें गै काबिले तारीफ ऐ। साढ़े इत्थै शास्त्रें च आखेआ गेदा ऐ, "विद्या विनय उपेता हरति, न चेतांसि कस्य मनुजस्य, मणि कांचन संयोगः, जनयति लोकस्य लोचन आनंदम।" यानी जिसलै कुसै व्यक्ति च काबलियत ते विनम्रता कन्नो कन्नी समाई जान, तां ओह् फ्ही कोह्दा दिल नेईं जित्ती सकदा? असल च इस नौजवान खडारी ने दुनिया भरै दे लोकें दा दिल जित्ती लैता ऐ। मेरे प्यारे देशवासियो ते खास करियै मेरे नौजवान दोस्तो, में हून जेह्ड़ी गल्ल करन जा'रना, ओह् सिद्धी सिद्धी तुं'दी भलाई कन्नै जुड़ी दी ऐ। वाद-विवाद चलदे रौह्ङन, पक्ष-विपक्ष चलदा रौह्ग, पर किश चीजां बधने थमां पैह्ले गै जेकर रोकी लैन्ने आं, तां बड़ा बड्डा फायदा होंदा ऐ। जेह्ड़ी चीजां बड़ियां बधी जंदियां न, बड़ी फैली जंदियां न, उ'नेंगी मगरा रोकना बड़ा मुश्कल होई जंदा ऐ। पर जेकर शुरू च गै अस जागृत होइयै उसी रोकी लैचै, तां मता किश बचाया जाई सकदा ऐ। इस्सै भावना कन्नै मेरा मन करदा ऐ जे अज्ज खास करियै मेरे युवाएं कन्नै में जरूर किश गल्लां करां। अस सब्भै जानने आं जे तमाकू दा नशा सेह्त लेई मता नुकसानदेह होंदा ऐ ते ओह्दी लत्त छोड़ना बी मता मुश्कल होई जंदा ऐ। तमाकू दा सेवन करने आह्ले लोकें गी कैंसर, डायबिटीज, ब्लड प्रैशर जनेहियें बमारियें दा खतरा बड़ा मता बधी जंदा ऐ। ऐसा हर कोई आखदा ऐ। तमाकू कन्नै नशा ओह्दे च मौजूद निकोटीन दे कारण होंदा ऐ। किशोर उमरी च एह्दे सेवन कन्नै दिमाग दा विकास बी प्रभावत होंदा ऐ। पर अज्ज में तुं'दे कन्नै इक नमें विशे पर गल्ल करना चाह्न्नां। तुसें गी पता होग जे हाल च गै भारत च ई-सिगरट उप्पर पाबंदी लाई गेई ऐ। आम सिगरट थमां परे ई-सिगरट इक चाल्ली दा इलैक्ट्रानिक उपकरण होंदा ऐ। ई-सिगरट च निकोटीन युक्त तरल पदार्थ गी गर्म करने कन्नै इक चाल्ली दा रसैनी धुआं बनदा ऐ। एह्दे जरिए निकोटीन दा सेवन कीता जंदा ऐ। आम सिगरट दे खतरें गी जित्थै अस खरी चाल्ली समझने आं, उत्थें गै ई-सिगरट दे बारे च इक गलत धारणा पैदा कीती गेई ऐ। एह् धारणा फैलाई गेई ऐ जे ई-सिगरट कन्नै कोई खतरा नेईं ऐ। बाकी सिगरट आह्ला लेखा एह्दे चा बदबू नेईं फैले, एह्दे लेई एह्दे च खशबू आह्ले रसैन तगर मिलाए जंदे न। असें आले-दुआलै दिक्खेआ ऐ जे जेकर घरै च पिता चेन स्मोकर होंदे न, तां बी ओह् घरै दे बाकी लोकें गी सिगरट पीने थमां रोकदे न, टोकदे न ते चांह्दे न उं'दे बच्चें गी सिगरट दी, बीड़ी दी आदत नेईं लग्गै। उं'दी इ'यै कोशश होंदी ऐ जे परोआर दा कोई बी सदस्य धूम्रपान नेईं करै, तमाकू नेईं छिक्कै। ओह् जानदे न जे तमाकू छिक्कने कन्नै शरीर गी बड़ा भारी नुकसान होंदा ऐ। सिगरट दे खतरे गी लेइयै कुसै चाल्ली दा भरम-भलेखा नेईं ऐ, ओह्दे कन्नै नुकसान होंदा ऐ। एह् बेचने आह्ला बी जानदा ऐ, पीने आह्ला बी जानदा ऐ ते दिक्खने आह्ला बी जानदा ऐ। पर ई-सिगरट दा मामला बड़ा गै बक्खरा ऐ। ई-सिगरट गी लेइयै लोकें च इन्नी जागरूकता नेईं ऐ। ओह् एह्दे खतरे गी लेइयै बी पूरी चाल्ली बेखबर न ते इस्सै करियै कदें-कदें अनजाने च ई-सिगरट चुपचाप कन्नै घरै च दाखल होई जंदी ऐ ते कदें-कदें ते जादू दस्सा करना, इ'यां करियै बी बच्चे इक दूए गी दसदे रौंह्दे न। परोआर च माता-पिता दे सामनै बी, "दिक्खो, में अज्ज नमां जादू दस्सना, दिक्खो मेरे मुंहै चा में धुआं कड्ढना, दिक्खो बिजन अग्ग लाए दे, बिजन दीया बाले दे, दिक्खो में धुआं कड्ढना।" जि'यां कोई जादू दा शो दस्सा करदा ऐ ते परोआर दे लोक ताड़ी बी बजाई दिंदे न। पता गै नेईं ऐ। इक बारी जि'यां गै घरै दे किशोर ते नौजवान एह्दे चंगुल च फसी गे, तां फ्ही बल्लें-बल्लें ओह् इस नशे दे आदी होई जंदे न, इस भैड़ी लत्त दे शकार होई जंदे न। साढ़ा नौजवान धन बर्बादी दी बत्तै पर टुरी पेदा ऐ, अनजाने च टुरी पौंदा ऐ। असल च ई-सिगरट च केईं नुकसानदायक रसैन मलाए जंदे न, जेह्दा सेह्त उप्पर बड़ा माड़ा असर पौंदा ऐ। तुस जानदे गै ओ जे जिसलै बी कोई साढ़े आले-दुआले तमाकू छिकदा ऐ, तां असेंगी एह्दा पता बदबू थमां चली गै जंदा ऐ। ओह्दे खीसे च सिगरट दा पैकट होऐ, तां बी बदबू कन्नै पता चली जंदा ऐ। पर ई-सिगरट दे कन्नै ऐसी गल्ल नेईं ऐ। ऐसे च केईं किशोर ते नौजवान जाने-अनजाने ते कदें फैशन दे तौर पर बड़े गर्व दे कन्नै अपनी कताबें दे बिच्चा, अपने दफ्तर च, अपने खीसे च, कदें-कदें अपने हत्थै च लेइयै घुमदे नजरी आवा करदे न ते ओह् एह्दे शकार होई जंदे न। नौजवान पीढ़ी देसै दा भविक्ख ऐ। ई-सिगरट उप्पर रोक लाई गेई ऐ तां जे नशे दा एह् नमां तरीका साढ़े युवा देसै गी तबाह नेईं करी देऐ, हर परोआर दे सुखनें गी बर्बाद नेईं करी देऐ, बच्चें दी जिंदगी तबाह नेईं होई जा, एह् बमारी, एह् आदत समाज च जड़ां नेईं जमाई देऐ। में तुसें सभनें गी एह् गुजारिश करङ जे तमाकू दे सेवन गी छोड़ी देओ ते ई-सिगरट दे सरबंधै च कोई गलतफैह्मी नेईं पालो। आओ, अस सब्भै रलियै इक सेह्तमंद भारत दा निर्माण करचै। हां, तुसें गी फिट इंडिया ते चेता ऐ ना? फिट इंडिया दा मतलब इत्थै एह् थोड़े ऐ जे हत्थ-पैर बडलै शामीं द'ऊं-द'ऊं घैंटे अस जिम च चली जाचै तां होई जाग। इं'दे सभनें थमां बी बचना होंदा ऐ फिट इंडिया लेई। मिगी यकीन ऐ जे मेरी गल्ल तुसें गी भैड़ी नेईं लग्गोग, पक्क गै खरी लग्गोग। मेरे प्यारे भ्राओ-भैनो, एह् साढ़े सभनें लेई सौभाग्य दी गल्ल ऐ जे साढ़ा भारतवर्ष ऐसे गैर मामूली लोकें दी जन्मभूमि ते कर्मभूमि रेहा ऐ, जिनें अपने आस्तै नेईं, सगुआं होरनें दी भलाई आस्तै सारा जीवन खपाई दित्ता। एह् साढ़ी भारत माता, एह् साढ़ा मुल्ख बड़े मते रत्नें कन्नै भरोची दी धरती ऐ। नेकां मनुक्खी रत्न इस धरतै थमां निकले न। भारतवर्ष ऐसे गैर मामूली लोकें दी जन्मभूमि रेहा ऐ, कर्मभूमि रेहा ऐ। ते एह् ओह् लोक न जिनें अपने आस्तै नेईं, होरनें आस्तै अपने आपै गी खपाई दित्ता ऐ। ऐसी गै इक महान विभूति गी 13 अक्तूबर गी वेटिकन सिटी च सम्मानित कीता जा'रदा ऐ। एह् हर भारतवासी आस्तै मान्नै आह्ली गल्ल ऐ जे पोप फ्रांसिस औने आह्ली 13 अक्तूबर गी मरियम थ्रेसिया गी संत घोशत करङन। सिस्टर मरियम थ्रेसिया होरें 50 ब'रें दे अपने लौह्के जनेह् जीवन काल च गै मनुक्खता दी भलाई लेई जेह्ड़े कम्म कीते, ओह् पूरी दुनिया आस्तै इक मिसाल न। समाज सेवा ते शिक्षा दे खेतर कन्नै उं'दा बड़ा मता लगाव हा। उ'नें केईं स्कूल, अस्पताल ते अनाथालय बनोआए ते पूरी जिंदगी इस्सै मिशन च लग्गी दियां रेहियां। सिस्टर थ्रेसिया होरें जेह्ड़े बी कम्म कीते, उ'नेंगी निश्ठा ते लगन दे कन्नै पूरी समर्पण भावना कन्नै पूरा कीता। उ'नें Congregation of the Sisters of the Holy Family दी स्थापना कीती, जेह्ड़ा अज्ज बी उं'दे जीवन दर्शन ते मिशन गी अगड़ा बधा करदा ऐ। में इक बारी फ्ही सिस्टर मरियम थ्रेसिया होरें गी श्रद्धांजलि अर्पित करना ते भारत दे लोकें गी, खास तौरा पर साढ़े ईसाई भ्राएं भैनें गी इस उपलब्धि लेई मती-मती बधाई दिन्ना। मेरे प्यारे देशवासियो, भारत गै नेईं, अज्ज पूरी दुनिया लेई एह् गर्व दा विशे ऐ जे अज्ज जिसलै अस गांधी 150 मना करने आं, तां एह्दे कन्नै गै 130 करोड़ देशवासियें इक्कै बारी बरतोने आह्ले प्लास्टिक थमां मुक्त होने दा ध्येइया कीता ऐ। पर्यावरण संरक्षण दी दिशा च भारत ने पूरी दुनिया च जिस चाल्ली दी बढ़त लैती ऐ, उसी दिक्खियै अज्ज सभनें मुल्खें दियां नजरां भारत आह्ली बक्खी टिकी दियां न। मिगी पूरा यकीन ऐ जे तुस सब्भै 2 अक्तूबर गी इक्कै बारी बरतोने आह्ले प्लास्टिक थमां मुक्ति पाने लेई होने आह्ले अभियान दा हिस्सा बनने आह्ले गै होङन। जगह-जगह लोक अपने-अपने तरीके कन्नै इस अभियान च अपना योगदान देआ करदे न। पर साढ़े गै मुल्खै दे इक नौजवान ने इक बड़ा गै अनोखा अभियान चलाया ऐ। उं'दे इस कम्मै पर मेरा ध्यान गेआ तां में उं'दे कन्नै फोन पर गल्लबात करियै उं'दे इस नमें प्रयोग गी जानने समझने दी कोशश कीती। होई सकदा ऐ उं'दी एह् गल्लां देसै दे ते लोकें दे बी कम्म औन। श्रीमान रिपुदमन बेलवी जी होर इक अनोखा जतन करा 'रदे न। ओह् प्लॉगिंग करा करदे न। जिसलै पैह्ली बारी में प्लॉगिंग लफ्ज सुनेआ तां मेरे लेई बी नमां हा। विदेशें च ते शायद एह् लफ्ज किश हद्द तगर इस्तेमाल होऐ, पर भारत च रिपुदमन बेलवी जी होरें इसगी बड़ा गै प्रचारित कीता ऐ। आओ, उं'दे कन्नै किश गल्लां करने आं। हेलो रिपुदमन जी, नमस्कार। मैं नरेंद्र मोदी बोल रहा हूँ। जी सर, बहुत बहुत thank you sir. Ripudaman जी। हाँ जी सर। आप जो ये प्लॉगिंग को लेकर के इतना बड़ा समर्पित भाव से काम कर रहे हैं, जी सर। तो मेरे मन में जिज्ञासा थी, तो मैंने सोचा मैं खुद ही फोन करके आपसे पूछूं। ये कल्पना कहाँ से आई आपके मन में, ये शब्द और हाँ जी सर। ये तरीका कैसे मन में आया? सर, युवाओं को आज कुछ कूल चाहिए, कुछ इंटरेस्टिंग चाहिए उनको मोटिवेट करने के लिए। तो मैं तो मोटिवेट हो गया। अगर मेरे को 130 करोड़ भारतीयों को इस मुहिम में जोड़ना है तो मुझे कुछ कूल करना था, कुछ इंटरेस्टिंग करना था। तो मैं खुद एक रनर हूँ, तो सुबह जब हम रन करते हैं तो ट्रैफिक कम होता है, लोग कम होते हैं, तो कूड़ा और ट्रैश और प्लास्टिक सबसे ज्यादा दिखता है। तो instead of cribbing and complaining, मैंने सोचा कि इसके बारे में कुछ करते हैं और अपने रनिंग ग्रुप के साथ स्टार्ट किया दिल्ली में और फिर पूरे भारत में इसको लेकर गया। हर जगह से काफी अप्रिसिएशन मिला। एग्जैक्टली आप क्या करते हैं, थोड़ा समझाइए, ताकि मुझे भी ध्यान में आए और मन की बात के माध्यम से देशवासियों को भी पता चले। सर, तो हमने ये स्टार्ट किया run and clean up movement, जहाँ पे हम रनिंग ग्रुप्स को उनके वर्कआउट के बाद उनकी कूल डाउन एक्टिविटी में हमने बोला, आप कूड़ा उठाना स्टार्ट करो, अपना प्लास्टिक उठाना स्टार्ट करो। तो आप रनिंग कर रहे हो, आप क्लीनिंग अप कर रहे हो, सडनली बहुत सारी एक्सरसाइज ऐड हो रही है। तो आप जस्ट रनिंग नहीं कर रहे हो, अब आप स्क्वॉट्स कर रहे हो, डीप स्क्वॉट्स कर रहे हो, लंजेस कर रहे हो, आप फॉरवर्ड बेंड्स कर रहे हो, तो वो एक होलिस्टिक वर्कआउट हो गया। और आपको जान के खुशी होगी कि पिछले साल काफी सारी फिटनेस मैगजीन्स ने इंडिया का टॉप फिटनेस ट्रेंड इसको नॉमिनेट किया या इसको आपको बधाई है इस बात के लिए। धन्यवाद सर। तो अभी आपने 5 सितंबर से कोची से शुरू किया है? जी सर, इस मिशन का नाम है RLR, Run to Make India Litter Free। जैसे आपने अक्टूबर 2 को एक हिस्टोरिक वर्डिक्ट देना है, एंड I am sure कूड़ा मुक्त होगा तो प्लास्टिक मुक्त भी होगा, एंड वो एक इंडिविजुअल रिस्पॉन्सिबिलिटी आएगी। और तो I am running and cleaning up 1000 kilometers covering 50 cities। तो सबने बताया कि शायद दुनिया की लॉन्गेस्ट क्लीन अप ड्राइव होगी। और इसके साथ साथ हम एक बहुत ही cool sir social media hashtag use किया है हमने, हैशटैग प्लास्टिक उपवास, जहाँ पे हम लोगों को बोल रहे हैं कि आप हमें बताइए कि आप कौन सी एक सिंगल चीज है, single use anything, not just single use plastic, but single use anything, जो आप कंप्लीटली अपनी लाइफ से हटा देंगे। वाह, आप 5 सितंबर से निकले हो, तो क्या अनुभव है अब तक का आपका? सर, अभी तक तो बहुत अच्छा अनुभव रहा है। पिछले 2 साल में भी हमने 300 के आसपास प्लॉगिंग ड्राइव्स की हैं ऑल ओवर इंडिया। तो हमने जब कोची से स्टार्ट किया तो रनिंग ग्रुप्स ने ज्वाइन किया, वहाँ के लोकल जो क्लीनअप्स होते हैं उनको मैंने अपने साथ जोड़ा। कोची के बाद मदुरई, कोयम्बटूर, सेलम, अभी हमने उडुपी में किया, वहाँ पे एक स्कूल इनवाइट आया, तो छोटे छोटे बच्चे सर, थर्ड स्टैंडर्ड से लेके 6th standard तक, उनको एक वर्कशॉप देने के लिए बुलाया था मेरे को आधे घंटे के लिए, और वो आधे घंटे का वर्कशॉप 3 घंटे का प्लॉगिंग ड्राइव हो गया सर, because बच्चे इतने एंथुजियास्टिक थे that they wanted to do this and they wanted to take it back और अपने पेरेंट्स को बताना, अपने नेबर्स को बताना, अपने पीयर्स को बताना। तो वो सबसे बड़ा मोटिवेशन होता है हमारे लिए इसको नेक्स्ट लेवल पे लेकर जाना। रिपु जी, परिश्रम नहीं है, एक साधना है। सचमुच में आप साधना कर रहे हैं। मेरी तरफ से बहुत बधाई देता हूं। लेकिन मान लीजिए आपको तीन बातें देशवासियों को कहनी है, तो ऐसी तीन बातें स्पेसिफिक क्या संदेश देंगे आप? मैं एक्चुअली तीन स्टेप्स देना चाहूंगा to a litter free India, to a कूड़ा मुक्त भारत। स्टेप नंबर 1, कूड़ा कूड़ेदान में डालें सिर्फ। स्टेप नंबर 2, कोई भी आपको कूड़ा दिखता है जमीन पे, उसको उठाएं और कूड़ेदान में डालें। स्टेप नंबर 3, अगर कूड़ादान नहीं दिखता है, अपनी जेब में रखें, अपनी गाड़ी में रखें, घर लेकर जाएं, सेग्रीगेट करें into dry and wet waste, और सुबह म्युनिसिपैलिटी की गाड़ी आएगी, उनको दे दें। अगर हम ये तीन स्टेप्स फॉलो करेंगे, we will see a litter free India, हमें कूड़ा मुक्त भारत मिलेगा। देखिए रिपु जी, बहुत सरल शब्दों में और सामान्य मानवी कर सके उस भाषा में आपने एक प्रकार से गांधी जी के सपने को लेकर के चल रहे हैं, साथ साथ गांधी जी की जो सरल शब्दों में बात बताने का तरीका था, वो भी आपने अडॉप्ट कर लिया है, इसलिए आप बधाई के पात्र हैं। रिपु दमन जी, तुं'दे कन्नै गल्ल करियै मिगी बड़ा खरा लग्गा ते तुसें इक बड़े गै नमें किस्मै दे तरीके कन्नै ते खास करियै नौजवानें गी पसंद आए, उस तरीके कन्नै इस पूरे कार्यक्रम गी ढालेआ ऐ। में तुसेंगी बड़ी बड़ी बधाई दिन्ना। ते साथियो, इस बारी पूजनी बापू हुंदी जयंती दे मौके पर खेढ मंत्रालय बी फिट इंडिया प्लॉगिंग रन दा आयोजन करन जा'रदा ऐ। 2 अक्तूबर गी 2 किलोमीटर प्लॉगिंग, पूरे मुल्ख भरै च एह् कार्यक्रम होने आह्ले न। एह् कार्यक्रम कि'यां करना चाहिदा, कार्यक्रम च केह् होंदा ऐ, एह् रिपु दमन जी हुंदे तजुर्बे कन्नै असें सुनेआ ऐ। 2 अक्तूबर थमां शुरू होने आह्ले इस अभियान च असें सभनें एह् करना ऐ जे अस 2 किलोमीटर तगर जॉगिंग बी करचै ते बत्तै पेदे प्लास्टिक दे कचरे गी बी जमा करचै। एह्दे कन्नै अस ना छड़ा अपनी सेह्त दा ख्याल रखगे, सगुआं धरती माता दी सेह्त दी बी हिफाजत करी सकगे। इस अभियान कन्नै लोकें च फिटनेस दे कन्नो-कन्नी स्वच्छता गी लेइयै बी जागरूकता बधा करदी ऐ। मिगी यकीन ऐ जे 130 करोड़ भारतवासी इस दिशा च इक गैं पुट्टङन तां इक्कै बारी बरतोने आह्ले प्लास्टिक थमां मुक्त होने दी दिशा च अपना भारत 130 करोड़ कदम अगड़ा बधी जाग। रिपु दमन जी, फ्ही इक बारी तुं'दा मता-मता धन्नवाद ते तुसेंगी, तुं'दी टीम गी ते तुं'दी इस नमीं कल्पकता लेई मेरी तरफा मती-मती बधाई। धन्नवाद। मेरे प्यारे देशवासियो, 2 अक्तूबर दियां त्यारियां ते पूरे मुल्खै च ते दुनिया च चला करदियां न, पर अस गांधी 150 गी जिम्मेदारी आह्ली बत्तै पर लेई जाना चाह्न्ने आं। अपने जीवन गी देश हित च बदलने लेई अगड़े बधना चाह्न्ने आं। इक गल्ल अगेत्रे गै दना चेता करोआने दा मन करदा ऐ। वैसे में अगली मन की बात च उसगी तफसील कन्नै पक्क गै आखङ, पर अज्ज में जरा अगेत्रे गै इस करियै आखा करना तां जे तुसें गी त्यारी करने दा मौका मिली जा। तुसें गी चेता ऐ जे 31 अक्तूबर सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी जयंती ऐ। एक भारत श्रेष्ठ भारत, एह् साढ़ा सभनें दा सुखना ऐ ते एह्दे नमित्त हर ब'रे 31 अक्तूबर गी अस पूरे मुल्खै च रन फार यूनिटी, देसै दी एकता लेई द्रौड़। अपार बजुर्ग सब्भै लोक, स्कूल, कालेज सब्भै, हजारें दी तादाद च हिंदुस्तान दे लक्खें ग्राएं च उस दिन देसै दी एकता लेई असें द्रौड़ना ऐ। ते तुस हुनै थमां त्यारी शुरू करी देओ। तफसील कन्नै गल्ल अग्गें पक्क गै करङ, पर हुनै समां ऐ, किश लोक अभ्यास बी शुरू करी सकदे न, किश योजना बी बनाई सकदे न। मेरे प्यारे देशवासियो, तुसें गी चेता होग, 15 अगस्त गी में लाल किले परा आखेआ हा जे 2022 तगर तुस भारत दियें 15 थाह्रें पर जाओ, घट्टोघट्ट 15 थाह्रें, ते उब्बी होई सकै तां इक रात, द'ऊं रात रुकने आह्ला कार्यक्रम बनाओ। तुस हिंदुस्तान गी दिक्खो, समझो, तजुर्बा करो, साढ़े कश किन्नी बन्न-सबन्नता ऐ। ते जिसलै एह् देआली दे ध्यार च छुट्टियें दे दिन औंदे न, लोक जरूर जंदे न। ते इस करियै में फ्ही गुजारिश करङ जे तुस भारत दी कुसै बी ऐसी 15 थाह्रें पर घुम्मने लेई पक्क गै जाओ। मेरे प्यारे देशवासियो, अजें परसों गै 27 सितंबर गी विश्व पर्यटन दिवस मनाया गेआ ते दुनिया दी किश जिम्मेदार एजेंसियां सैलसफा दा रैंकिंग बी करदियां न। ते तुसें गी सुनियै खुशी होग जे भारत नै यात्रा ते सैलसफा सरबंधी Travel and Tourism Competitive Index च बड़ा सुधार कीता ऐ। ते एह् सब तुं'दे सभनें दे सैह्योग दे कारण होआ ऐ। खास करियै सैलसफा दा म्हत्तव समझने दे कारण होआ ऐ। स्वच्छता दे अभियान दा बी ओह्दे च बड़ा बड्डा योगदान ऐ। ते एह् सुधार किन्ना ऐ, में तुसें गी दसगा, तुसें गी पक्क गै नंद औग। अज्ज साढ़ा नंबर 34मां ऐ ते 5 ब'रे पैह्ले अस 65वें नंबरै पर हे। यानी इक चाल्ली कन्नै अस बड़ी बड्डी छाल मारी चुके दे आं। जेकर असें होर कोशश कीती तां अजादी दे 75 ब'रे औंदे-औंदे अस सैलसफा च दुनिया दियें प्रमुख थाह्रें च अपनी जगह बनाई लैगे। मेरे प्यारे देशवासियो, तुसें सभनें गी फ्ही इक बारी बन्न-सबन्नता कन्नै भरोचे दे भारत दे बक्ख-बक्ख त्यौहारें दी मती-मतियां शुभकामनां। हां, इब्बी जरूर दिक्खना ऐ जे देआली दे दिनें च पटाकें बगैरा कन्नै कुतै अग्ग नेईं लग्गै, कुतै कुसै माह्नुऐ दा नुकसान नेईं होई जा। एह्दे लेई जेह्ड़े बी एहतियात बरतने चाहिदे, तुस लोक जरूर एहतियात बरतो। खुशी बी होनी चाहिदी, नंद बी होना चाहिदा, उत्साह बी होना चाहिदा। ते साढ़े त्यौहार सामूहिकता दी खुशबू बी लेइयै औंदे न, सामूहिकता दे संस्कार बी लेइयै औंदे न। सामूहिक जीवन गै इक नमीं समर्थ दिंदा ऐ। उस नमीं समर्थ दी साधना दा मुकाम त्यौहार होंदे न। आओ, रलियै, उमंग कन्नै, उत्साह कन्नै, नमें सुखने, नमें संकल्प दे कन्नै अस त्यौहारें गी बी मनाचै। फ्ही इक बारी मतियां-मतियां शुभकामनां। धन्नवाद।